हेलो। अच्छा, ये दिन मैं जानता कैसे लगता है? मोर नाम शालिनी है। हाँ, तभे चले। सबो कलाकार ला कहत हूँ, कलाकारी भरोसा मत रहो, छोटे मोटे कुछ न कुछ व्यापार करत रहो। कलाकारी 12 महीना साथ नहीं दे संगवारी हो। बिल्कुल सही बात। से ज्यादा नहीं कह सकूँ मैं कुछ। तो एकर सब संगवारी मन अभी सकला गे हन होटल में नाश्ता पानी ले बर। अजय चल रहे हमारे साथ। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन ह निकल गे हन नए सफर में। अब कहाँ जाथन तेला बाद में बताबो। अभी हमर पूरा संगवारी मन ह अजय के दुकान में रुके हुए हन। ये राजकुमार हरे, अजय हरे, श्रवण कुमार, जय जोहार। सब बड़े बड़े बिजनेसमैन हरे संगवारी हो। ये भोजलाल हे, बड़े जान खेत के मालिक। बाकी संगवारी मन ह भाई हमर आत हे, ओकर बाद हमन निकलबो लंबा सफर में। तो एकर सब संगवारी मन अभी सकला गे हन होटल में नाश्ता पानी ले बर। अजय चल रहे हमारे साथ में, श्रवण कुमार जी लुकात हे वह। भाई, भाई, भाई। अरे अजय का राजकुमार है, अपना विमल दास है। एला जानथे। एला जानथे। जय श्री राम। अपना मंडल बाबू शकल दिखा रहे। वाह, वाह, वाह। बड़े रामपुर चिपोरा। अमूल माचो पहन के नाचे वाला रे। भोजलाल, अपना योगेश भाई, और ये हमारा नाश्ता पानी तैयार हो गए हैं। बांधा मा हो ते नाश्ता मोर तरफ से रही, से कहने हूँ। अच्छा। मिला दो। तो सबके सब अभी जात हन अभी। और जाना कहाँ है अभी तक से मोर पता नहीं है। आमागढ़ गुफा जाबो, अंदर घूमबो राजा महाराजा। आमागढ़ के गुफा जाबो कि कहा थे, लेकिन कुछ नहीं पहुँच पाथन कि नहीं। तो संगवारी बने रहो वीडियो में लगातार। तो निकल गए हैं हम अपना सफर में, और पीछे में श्रवण और योगेश भाई आ रहे हैं, आगे में राजकुमार और अजय है। और ये रोड जो दिखाथे वो हरे बांधा से अम्बागढ़ चौकी वाले रोड, चौकी साइड जाता हम। पहुंच गए हमन अम्बागढ़ चौकी में। हमारा ग्रुप के सब आगे, दो जन मन कहाँ है? आ गए हमन ह भैया, मामा। फ्रूट सेंटर में। अरे मितान, सीताराम मितान। मितान, सीताराम। सीताराम। मितान। कहाँ जात हो जी? अरे हमन घूमू जात हन। ए मिलो हमर मितान पप्पू साहू जी से, बहुत बड़े लोक कलाकार हरे। अरे जय हो भैया। तो बताओ मितान। हाँ? आप पहली बार आप आओ हमर यूट्यूब में। हाँ। तो दो शब्द सुनाओ, कैसे कैसे हाल चाल है तेरा? बढ़िया है भैया, जगह जय है, वज्र विजय है, खाबे कमाबे मजा करबे गा। हाँ। कलाकारी में कहीं नहीं रखा है दादा। ये देख हीरा सेठ में जिंदगानी चलत है। हाँ, हाँ। सबो कलाकार ला कहत हूँ, कलाकारी भरोसा मत रहो, छोटे मोटे कुछ न कुछ व्यापार करत रहो। कलाकारी 12 महीना साथ नहीं दे संगवारी हो। बिल्कुल सही बात। से ज्यादा नहीं कह सकूँ मैं। का भाव लगाए बोइर के? अरे सेब हर का। एकदम गिराक मत बोले करो। ये लोग शिमला सेब। अच्छा, शिमला सेब कहते ना? हाँ, मतलब मात्र 150 रुपए किलो। मात्र? तोर बर। अब एकर, ये कौन सा सेब हरे? ये रॉयल सेब है। रॉयल सेब। मामा, मामा, तुमको कितना खान देता? अनार है? 200 रुपए किलो। ये देखो, छीना झपटी। धंधा से कोई दोस्ती नहीं। वो तो चखे देथे जी, चखे देथे। मामा, ये सेब के कैसे? तो हमारे पूरा संगवारी मन भिड़े हुए हैं सेब ले बर पप्पू मितान जी के साथ में, और मितान भी बिल्कुल भिड़े हुए अपन। ये हमारे सबके सब संगवारी मन चीखे बर देखत, एक ठन चखी ते मितान के बहुत के नुकसान हो जाही। तो निकल गए हमन संगवारी हो घूमे बर, हमारे पप्पू मितान जी के संग में ले ले हन। भोजराज भाई ये चलात हे गाड़ी, और चौकी से हमर मन के प्रस्थान हो गए हे। जाना कहाँ है अभी तक तय नहीं। हाँ, हमर संगवारी मन सब जगह पहुँच गए पहले से। जो गाड़ी दिखत हे तो हमर संगवारी हरे। और आज हमन एक फार्म हाउस में, आज हमन पप्पू मितान अपन खेती बाड़ी दिखाई पूरा। ये पहुंच चुके हन हमन हा, हमर बाबा, मैं तो काली बोले रहे हूँ कि नहीं बोले रहे हूँ, पहली बता। त संगवारी हो, ये कर आए के बाद में हमन तय करेन कि आज हमन ला जाना हे मोंगरा नहर। जी हाँ संगवारी हो, हमर शिवनाथ नदी के बहुत अच्छा डैम हे मोंगरा बांध। जी हाँ, यहाँ बहुत जगह से अलग-अलग आदमी मन देखे बर आथे एला। तो हमन भी सोचेन कि चलो मोंगरा बांध जाया जाए। ये देखो, हमर पूरा गैंग निकल गए संगवारी हो। हवा पानी कुछ नहीं है ये तरफ का। हवा पानी कुछ नहीं है, बहुत ही शानदार नज़ारा यहाँ पे। ये देखो। ये हमर दोस्त मन हमन ले भाग रही है। आ गे हन हमन हा मोंगरा बांध घूमे बर संगवारी मन के संग में। लोग संग में पूरा अब हमर से मुलाकात होथे मानिक भैया जी से। पूरा गैंग आ रहे। नमस्कार भैया, मानिक भैया जी। पूरा गैंग आ रहे हैं हमारा। पूरा लोक संध्या के संचालक मानिक भैया। अउ ये हमर भैया पेड मास्टर हरे। पूरा कलाकार। वो नवाज खान वाले कार्यक्रम में देख आ। अच्छा, बताओ ना, तो मैं डिस्क्राइब करो कलाकार मन से। अभी हमन हो का है भाई, ये नवाज खान भैया का अगवानी में कार्यक्रम रही सभी। हाँ, हाँ, हाँ। मुझे देख के यहाँ हेलो। काम करो भाई। अच्छा, ये तो मैं जानता हूँ, कैसे लगता है? मोर नाम शालिनी। हाँ, तबे चले। तो ये सबो कलाकार मन हा, हमर मानिक भैया जी के लोक संध्या के कलाकार आय मन हा, अउ सबके सब आए हुए हैं यहाँ पे। मन कहीं प्रोग्राम दे के आत न भैया। ये भी मोंगरा, मोंगरा। हाँ। यूट्यूब वाले क्या? ये सबो संगवारी मन सन अभी विदा होवत हन। सब, ये मन सब कलाकार हरे भैया मन हा, तो मानिक भैया भी जात हे। चलो, जय सिया राम। अउ हमर संगवारी मन हा कर बैठे हुए हे मोंगरा बांध के बहुत शानदार नजारा के आनंद ले, आनंद ले। भोजू, आनंद, ये कथे आनंद। भोजू भड़क जाथे, आनंद मत कहे करो, मोर पापा के नाम हे कहिके। तो चारों दिशा ला देख ले संगवारी हो, ये मोंगरा के नजारा हे। हाँ साहब। चलो रे। हाँ। यस। आ गेन हमन हा मोंगरा बांध में। ये हरे मोंगरा डैम। चलो आगे जाबो। ये तरफ देख सकते हो, बहुत बड़े बड़े लहरा उठत हे। वीडियो में उतना समझ में नहीं आते लहरा मन हा, जब साक्षात दृष्टि से देखत हन ना, 1-1, 2-2 फीट के लहरा उठत हे स्थिर। कोई भी अभी गेट खुले नहीं है, सब गेट बंद है। बड़े मछली मरे बाहर सब जगह। कैसे मछली मरे? हाँ, वहाँ दे, वहाँ दे मछली मरे हुए हैं। हमारे बाकी संगवारी मन है, तेती सब घूमत हे। ये वाला गेट खुले, देखो। ज्यादा मोबाइल नहीं टांगो भैया, नहीं फिर गिर जाही। राजू मन काज करे। विमल दास, इस जलाशय के बारे में दो शब्द बोल, बारे में दो शब्द बोल, बारे में दो शब्द बोल, बारे में दो शब्द बोलिए। घमासान जलाशय जल स्तर की स्रोत बहुत अधिक है, जो कि मोंगरा बैराज से बहती हुई नदी जा रही है, जो कि घमासान एकदम जानो मानो ऐसा लगता है, ऐसा प्रतीत होता है कि अगर हम कूदे तो थूक देस। अजय, इस जलाशय के बारे में दो शब्द आप। ये सर, कब का बना है हम लोग को पता नहीं है, और मेरे पापा जी नहीं बताए कि कब का बना है करके। बहुत पुराना जलाशय और विशाल जलाशय है। आप उधर जितना दूर देखोगे ना, आपको पानी का लास्ट बॉर्डर नहीं दिखेगा। यहाँ क्षितिज तक से काफी दूर दूर के लोग, अपने छत्तीसगढ़ को छोड़ के बाकी दूसरे राज्य से भी लोग बहुत देखने के लिए आते हैं। आप देख छत्तीसगढ़ी में गोठियाबे ना, तो हमर दर्शक मन ज्यादा अच्छा समझही। अच्छा, ठीक है ना, मोला छत्तीसगढ़ी आथे सर, लेकिन का है ना, हिंदी निकल जाथे गा। ए डहान चौकी है, अगर दू ठन तीन ठन गेट ला खोल देथे ना, चौकी बुड़े ल धरथे। अच्छा। मोर दोस्त है विकास निषाद, इहाँ ओकर घर गंज चौक में, पानी उड़ान चल देथे। अति मतलब खतरनाक वह जलाशय हरे, बहुत बड़े जलाशय है। कौन से नदी से उद्गम होय हे? ये शिवनाथ नदी से उद्गम है। बहुत छत्तीसगढ़ के बहुत फेमस नदी है शिवनाथ नदी। हमर जाना तो एम तो आज रहिस हमर कि हमन वो हाथ दे जो डोंगरी दिखत ना संगवारी, वो हाथ दे आमागढ़, वहाँ हमन जाबो करके निकले रहे, लेकिन समय बहुत ज्यादा हो गए, हम वो डोंगरी नहीं दिखा पाथन। भविष्य में कभी। कल कल करती निनाद। कल कल धारा की ओर प्रवाहित हो रही है शिवनाथ नदी, जो आप सभी देख रहे हैं। इधर जो शिवनाथ नदी से उद्गम हुआ है मोंगरा बैराज का, और मोंगरा बैराज का जो भी धारा प्रवाहित हो रही है। अच्छा मंडल भाऊ, तुम्ही सांगा मोंगरा बैराज के बारे में दो शब्द छत्तीसगढ़ी में सविस्तार। मैं यहाँ बहुत बचपन से देखत हूँ मोंगरा बैराज ला। हाँ। बहुत बड़े हावे। नानी गाँव वाले का भी जाना पहले। हाँ। जब भी गेट खोलते हैं, दो गेट, तो बिल्कुल बाढ़ आ जाथे मोर नाना पहले में। अच्छा, तो नानी गाँव में? हाँ, नानी गाँव। तो मन सब के सब बर पेड़ में चढ़ जात होही। हाँ। अंदर तक पहुँच जाथे सर, वो मतलब पानी है जी। हाँ। पानी है। बस्ती अंदर, बस्ती अंदर। अंदर पूरा पहुँच जाथे। वहाँ के लोग मन बताथे मोला, बहुत खतरनाक अभी नदी है ऐसा करके। बहुत विकराल। देखो संगवारी, आप मन भी देखो तो देखो जितना तक से नजर, बहुत दूर दूर तक से। आप आमागढ़ देखा तो? आमागढ़, हाँ। पिक्चर की शूटिंग हुई। अच्छा, वही में ना? आज भी आप जाके वहाँ देखो ना, तो बड़े सारे लिखा है, प्रेम सुमन करके लिखा है। हाँ, हाँ। आज वो लिखा है। अच्छा, प्रेम सुमन वही आमागढ़ में? नीचे आमागढ़, बड़े बड़े चट्टान है। ये मैं नवा जाने हूँ आज। अच्छा, वही शूटिंग है। बहुत बढ़िया। और सर, अपन छत्तीसगढ़ में ना बहुत फेमस वाला डैम हरे यार, बहुत फेमस, बहुत पुराना फेमस डैम हरे। वाहन प्रवेश वर्जित। आओ, हमन हा प्रस्थान करथन बगीचा की ओर। यहाँ पे बहुत सुंदर बगीचा भी है, अशोक वाटिका। हाँ। तो ये हमन हा आगेन बगीचा में। बगीचा के सुंदरता देखो संगवारी हो, चारों तरफ हरियाली है। वहाँ जो है ना, वो विश्राम के लिए, गर्मी के दिन में जब धूप लगथे ना ज़्यादा, वहाँ विश्राम कर सकथे। यहाँ पे है पताल कुआं, ये जहाँ जो कुआं है, यहाँ पहले फव्वारा हुआ करता था, लेकिन लोग शैतानी करके, शैतान मतलब भोजू जैसे आदमी है। फव्वारा तोड़ डरे हे। भोजू जैसे आदमी है। भोजलाल जैसे आदमी मन ह शैतानी कर करके पूरा तोड़ डरे संगवारी हो। देखो, देखो, शैतान आदमी। और यहाँ से जो मोंगरा बांध के जो व्यू है ना संगवारी, बहुत ही शानदार लगथे। आप देख भी सकत हो, देखो कितना जोरदार हवा चल रही है, सर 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 सर। मोर आवाज भी शायद आपके पास में हवा के कारण अच्छा से नहीं जा पात होही, बहुत ज़्यादा तेज हवा चलत हे। अब हमन मोंगरा बांध ला घूम डरे संगवारी हो, हमर होथे वापसी, और वापसी में हमन जात हन अपन घर की तरफ, प्रस्थान करत हन। हवा बहुत तेज चलत रहिस हे और रास्ता भी बहुत ही दुर्लभ है यहाँ पे।